پروگريسو يوٿ الائنس پاران شاگرد يونين جي بحالي، مهانگائي، ادارن جي نجڪاري، جبري گمشدگي، جنسي هراسمينٽ، فيسن ۾ واڌ، تشدد، قومي جبر، بيروزگاري ۽ عوام دشمن فيصلن خلاف ريگل چوڪ کان ڪراچي پريس ڪلب تائين احتجاجي ريلي ڪڍي وئي. ريلي ۾ شاگردن، سياسي سماجي اڳواڻن شرڪت ڪئي. پروگريسو يوٿ الائنس جي اڳواڻ ڪامريڊ زينب، عاقب ميمڻ، جواد راڄپر ۽ ٻين جو چوڻ هو ته شاگرد يونين تان اعلانيل پابندي جو خاتمو ڪندي سڀني تعليمي ادارن ۾ جلد چونڊيون ڪرايون وڃن، جڏهن ته ڪورونا جو بهانو ڪري تعليمي ادارن کي تباهه ۽ برباد ڪيو پيو وڃي، شاگردن کان ڳريون فيسون وصول ڪري انهن کي تعليم جي بنيادي حق کان محروم رکيو ويو آهي. طلبه यूनियन जैसा कि आप लोग जानते हैं कि एक अरसे से जो है वो उसके ऊपर पाबंदी है। उसके अलावा भी तलबा के दीगर मसाइल हैं। सबसे बड़ा मसला कैंपसेस पे जिनसी हिरासानी का मसला है और इसके अलावा फ़ीसों के अंदर इजाफ़ों का मसला है, स्कॉलरशिप्स पे कटौतियों का मसला है। तो हम ये समझते हैं कि ये तमाम मसाइल जो हैं, ये इस निज़ाम के मसाइल हैं। ये जो सरमायादारी निज़ाम है, इसके अंदर अब मज़ीद कोई गुंजाइश नहीं है बेहतरी की और इस वजह से ये तमाम तलबा जो आज आप देख रहे हैं कि सड़कों पे मौजूद है, ये आज मजबूर हैं कि इनके पास और कोई रास्ता नहीं है सिवाय एहतजाज करने के। स्टूडेंट डे ऑफ एक्शन जे नाले खां अॼु पूरो मुल्क गिर एहतजाज अनाउंस कयो। पूरे पाकिस्तान में अॼु पाकिस्तान जे हर शहर में, लाहौर, इस्लामाबाद खां वठी, थरपारकर खां वठी, उमरकोट खां वठी, पूरी सिंध, बलोचिस्तान खां वठी, KPK खां वठी, हर जॻह ते एहतजाज आहे ऐं असांजा जेके मुतालबा आहिनि, उहे असांजा बिल्कुलु वाज़े आहिनि त मज़दूरनि जे हक़ में असीं बीठा आहियूं, असीं शागिर्दनि जे हक़ में बीठा आहियूं। असांजो नारो स्टूडेंट यूनियन खे बहाल कयो वञे। जब यहाँ एक दफ़ा तलबा उठ जाते हैं, जब उनको कहते हैं कि तलबा, बस आपके लिए जो है कि यूनियन बहाल करी जाएगी। देखिए, यूनियन बहाल तो कर ली, हम मानते हैं, लेकिन उसकी इलेक्शन क्यों नहीं करवाई जा रही? हम तलबों को क्यों हक नहीं दिया जा रहा? हमको इलम से क्यों महरूम किया जा रहा है? और हम चाहते हैं इन हुकूमत से कि हमारी जो तालीम है कि फ्री की जाए। हर एक बच्चे का हक है तालीम फ्री के। हींअर जेके सभ खां वॾा मसइला आहिनि, महांगाई, बेरोज़गारी, जंहिंजे करे सभ खां वॾो मुतासिर जेको तबिको थियो आहे, उहो मज़दूर तबिको थियो आहे, छो त उहे ॾिहाड़ी ते पंहिंजो गुज़र सफ़र कंदा आहिनि, जंहिंजे करे हुननि जी रोज़मर्रा जी ज़िंदगी तमामु ॾुखी थी चुकी आहे। ऐं उनखे PYA जेको आहे सो प्रोग्रेसिव यूथ अलायंस हाईलाइट कयो आहे, जेको हिकु तमामु वॾो क़दमु आहे। हुननि चयो त शागिर्दनि खां ॻरनि फीसुनि जी उगाड़ी, शागिर्द यूनियन ते मढ़ियल पाबंदी, जिनसी तशद्दुद, हिरासमेंट, जबरी बरतरफ़ुनि, निजकारी समेत मुतालबा पूरा न थिया त एहतजाज जो दायरो वसी कयो वेंदो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।